आशीर्वाद मा कुल देवता के पूजा ला करिहौ दीदी मोर। कुल देवता के पूजा ला करिहौ दीदी मोर। चंद्रमा हर हरजी लेगे गुरुदेव के ओनारी ला, गुरुदेव के ओनारी ला। चंद्रमा हर हरजी लेगे गुरुदेव के ओनारी ला, गुरुदेव के ओनारी ला। सूर्य देव बलात्कार करे कुंती ओ कुंवारी ला, कुंती ओ कुंवारी ला। पराशर ऋषि इज्जत लूटे 7 बरस कन्या के, 7 बरस कन्या के। इंद्र गौतम के इज्जत लूटे, घर मा घुस अहिल्या के, घर मा घुस अहिल्या के। काला मैं गाना गाऊं, काला कहूं शायरी, काला मैं गाना गाऊं, काला कहूं शायरी। कहे सुने मा देवता मन के नइ सिरावय किस्सा हो, कुल देवता के पूजा ला करिहौ दीदी मोर, कुल देवता के पूजा ला करिहौ भैया मोर। जय बाबा। ब्रह्मा घलो इज्जत लूटे अपन बेटी सरस्वती के, अपन बेटी सरस्वती के। पांचों पांडव पुरुष बने पारी पारी द्रौपदी के, पारी पारी द्रौपदी के। मोहनी रूप देख के मोहा गे गर्भवती करिस अंजनी ला, गर्भवती करिस अंजनी ला। तीनों देव अनसुईया ला छले, विभीषण रखे मंदोदरी ला, विभीषण रखे मंदोदरी ला। नइये ठिकाना अइसन पापी देवता धामी के, नइये ठिकाना अइसन पापी देवता धामी के, ककरो एखर जात पात मा। कोन देवता के पूजा ला करिहौ दीदी मोर, कोन देवता के पूजा ला करिहौ भैया मोर। जय हो। सुग्रीव कपट करके रखे बड़े भाई के ओनारी ला, बड़े भाई के ओनारी ला। 16,000 ग्वालिन ला बिगाड़े, देखो कृष्ण मुरारी ला, देखो कृष्ण मुरारी ला। राम अपन सीता निकाले, लेके अग्नि परीक्षा वो, लेके अग्नि परीक्षा। कहे सुने मा देवता मन के नइ सिरावय किस्सा हो, नइ सिरावय किस्सा। शूद्र भाई मन फंस गे हावय मनुवादी के। पास मा। जय हो देवता तुंहर लीला, जय हो देवता तुंहर लीला। लीला। नहीं सुनइच नहीं जी, कइसे करन? हाँ, हाँ। नहीं सुनइच। आदरणीय समाज। हाँ। ध्यान हत्ते हत्ते रहित कहाँ सुनाही? नहीं सुनावा। काबर? काबर? एकर खातिर आदरणीय समाज। हाँ। कान से करन जनमे, कान ला लइका होय। जय हो कनघौवा लइका की। ओकर महाभारत खोल के देख। हाँ। कान से करन जनमे हे। अच्छा। नाक से राजा इच्छाकू। हाँ। नाक ला छी निकलही धन लइका होही। जय हो गंगा भगवान, तोरो छी भगवान की जय हो। जय हो। सोचे ला पड़ही समाज ला। हाँ। कान से करन जनमे, नाक से राजा इच्छाकू, हाँ। आँख के मैल से जनमे दोनों भाई कैटभ अउ मधु। रामायण ला ले आ, मैं बता दंव। बिल्कुल। रामचंद्र जी पूछे, कैटभ अउ मधु ला तुंहर कइसे जन्म होय? आँखी के चिपा ले जन्म होय। हाँ। कतका मजा लुटत हे, देख तो सियान मन ला। कइसे? बड़ दिन म भेंटे हन कहत हे। आदरणीय समाज, एकर खातिर बर आप ला सोचे ला पड़ही, आप ला परखे ला पड़ही, हाँ। आप ला जाने ला पड़ही। काबर? आँख के मैल से जनमे ले दोनों भाई कैटभ अउ मधु, मुंह से जनमे ले अग्निदेव वेदमती। कैसे योनि बनाया बनाने वाला, मुंह से लइका जनमाया रे। तेरी बनाने वाले की जय हो। मुंह कोती ले अग्निदेव जनम ले। हाँ। मुंह से जनम ले अग्निदेव वेदमती, धरती से सीता जनमे। कैसा योनि बनाया बनाने वाला, पर्वत ला योनि बनाया रे। क्या बात तुंहर जय हो लिखने वाला की। पहाड़ ला पार्वती होय। गैया पेट से गौकरण जनमे। हाँ। गाय के पेट ला मनखे पीला होय। धन्य है पंडित तुंहर लिखने वाला की जय हो। आज नहीं लिखे रहता तुंहर इतिहास ला त हमन कहाँ ला जानते। हाँ। गरुआ के पेट ला मनखे पीला होय, जय हो। ओ लिखोइया पंडित के जय हो। हैं? अब कोल्हनिन पेट से संतनु, कोल्हनिन के पेट ला संतनु ह जनम लिस, जय हो मनखे पीला कोलिहा की जय हो। जय हो। मैं नहीं कहता ना, ओ लिखोइया मन कहता, मैं का बताई हूँ? मैं कुछ जानबे नहीं करा। हमन लिखे लिखे तीर तुंहर बीच में जात है। अच्छा। अब you गाना मा कति मा? धमकी भरे फोन आथे, इस गाना को बंद करो। हाँ। पहिली तोर वेद ला बंद कर दे, तोर रामायण गीता ला बंद कर दे, ओही मन मा के लिखा हे, तेला पढ़ के मैं लिखे हूँ। विश्वास नहीं तो खोल के देख। विश्वास नहीं तो खोल के देख ले। हाँ। आदरणीय समाज, हाँ। ये बात ला सोचे ला पड़ही, समझे ला पड़ही। बिल्कुल। मेंढक पेट से मंडूक ऋषि जनमे, गिरगिट पेट से सिंगी। हाँ। मेंढक के पेट ला हाँ। मंडूक ऋषि जनमे, गिरगिट पेट से सिंगी। वाह रे मेंढक, मनखे पीला उतारे, तोरो जय हो। जय हो। हमर गांव के बेंगवा ला की जय हो। काबर? अउ लिखोइया बेंगवा के मेंढक की जय हो। अच्छा, काबर? मेंढक पेट से मंडूक ऋषि जनमे। हाँ। गिरगिट पेट से सिंगी। हाँ। टेटका के पेट ला सिंगी ऋषि अवतरे, जय हो सिंगी ऋषि, तोरो जय हो। जय हो। मैं नहीं कहत भाई। हाँ। ओकर बावजूद भी। हाँ। सुरसा पेट से सांप जनमे कि मछली पेट से मछरी। सुरसा से सांप जनमे। हाँ। अउ मछली के पेट से मछरी जनमे। हाँ। जय हो मनखे के पेट ला। नहीं। मछली के पेट। मछली के पेट ला मनखे पीला जनमे, तुंहर जय हो। हाँ। रामविलास को बलाए के लेकिन ये झन बला। काबर? ई सतनामी मन कथे। हाँ। अतके कन बात ला सतनामी तय समाज ला बता कर रखते ता समाज आगे बढ़ जाए रहती। हो। मैं तो तोर आँखी ला खोलना चाहत हँव। बिल्कुल। तोर आँखी में पट्टी लगे, तेरे रामविलास खात फूटे काय करही? हो। मैं वो कितनी गावा? हाँ। तै तो आई जाबे बाबा मोर दरस दिखाबे। हाँ। दरस दिखा के बेड़ा पार लगाबे, तै तो आई जाबे। आई जाबे। अरे बाबा जी आने वाला नहीं है। यदि कोई कथे वो ढोंगी हे, पाखंडी हे, अब मंच में खुल के बोले लगे। बाबा जी ला बुला देना। बाबा जी को बुलाने वाले, आप ढोंगी हो, पाखंडी हो। बाबा जी आए थे, आपको रास्ता बता करके गए, बेटा तू इधर से जाएगा तो ये मुंगेली जाएगा, इधर से जाएगा संबलपुर, रायपुर जाएगा। तू भटक रहा है तो बाबा क्या करेगा? का करिही, वो तो बता के चल दे हे। वो तो रास्ता बता के गया है। ते तो आई जाबे बाबा मोर दर, खलबल खलबल करके रात भर घोट के मारा। वो आज झांझ बजइया फेंक फेंक के बजाइस हे।